बुढ़ा बापटा को अधा बाटे ठकी दे चली तू चली वाला पर ए बुढ़ा बापटा केमिति बंची छी जाने तू कह मु तो बिना केमिति बंची अरे सपा तोरे देखिया रे सपा देखिया तो भाई केमिति मु निते देना आगे धारा श्रावण आउची धारा श्रावण ये सही बाप तो अरे नियो अरे आसो एथुरु दिथारी पैक मारी दबो सपन कथा भूली रंगीन दुनिया रे घुरी बुलिबो होयो पिताश्री अरे घरे रोषेई पत न करी एडी सुकिला रे काहे के लुआ गडौछ होयो अरे जिए मोला अरे सी तो गला आ ता कथा मने पकई आखिर कोन पई लुआ गडौछ एडी भलो भाकुर माछ आनिची आ ओटे भलो बेसरटे करी दियो आ भाकुर माछ सहित आ बाप पुआ मिसी 7 रु 8 प्यार टिके चेस कर दबा ना अरे भाई मरिवार 4 दिन हेनी ए ओण सतिया घरे तू आई जा पुरो तो विवेक टिके तो बाबा नाउनी अरे रे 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 अरे मो विवेक का कहीं मत बाधा दबो अरे सिए को मो मां पेटर भाई की अरे उड़ा चढ़ेइटा अरे उड़ी आसीतिला आ शिकारी तीर रे शिकार हेला आ ता पे आमिष मारिबा आ आखि भी तम होइया लुह गड़ेबा ओरा नीलो तो मनिष को मु भाईला कथा ये कहउथिन देखिलो अरे तू सिना मनिष होइतले संपर्क र मूल्य बुझतांदु ओरे पशुटा अरे बापा मां भाई बौड़ी एमाने संपर्क तो बुझिबु कोन चली जा मत अरे ये सही बाप तो किबे कोड़े अरे एटा होची मो घर मु होची ए घर उत्तराधिकारी बरं चलो तुमु को जरा निवासे छाड़ी देई मु छला टिके शांति रे निश्वास मारी आ तोर बड़ी कुड़ांगर को माने सही आनी कहंती बाबू 12 वर्ष तेरो पर्व भरी जन्म भरी गेलो तारो असल परिचय को देखो या पर तमे माने को एडी पुरो जन्म करिबा पाप ना अभिशाप अरे लोक कोन कहबे मु कहती सुनो एठी तम परी कोटोड बापा पाखा रहबा उची गोटे ऑफिस तुम तम परी गोटे तम परी बापर पुओ हबा उची गोटे बापो पापा सपन को बोले मुग्राव कर हे परिबे सपनटा तो हमर ओदरते टुकी दे चली गला सेटा खेलिबनी तोर तो लंबा भविष्य तो पड़ची परम दुआ का हाथ धरी सुकर संसार कर मो मकरे सयाई भलो हो ये सही बाप तो लोक देखो रे ए बुढ़ा के भाईला देखो आ देखुनो केडे भाईला होयो विकासरी अरे भाई तो मरी गला आ ये तो ए बছর मगुला ही जाईची आ मु तो बा हैनी ये सही जिया तो अरे आर जमीन गोलाप फूल बढ़िया तेहरा आ ये तो मते पूरा भीगी हो गला अरे काई समर आउ तो हेटा आउ न अरे जल्दी जा कोन सिवाई न रखिया न आउ आज आ सहित मोर बाहर रहबो मो सपन बिना ए तनर मु आउ बाहर हे परिबिनी कोन कहलु सफल बिना तू आए दोनों आउ कार हे परिबनी हम पथे देखला परे मो बॉडी का किते कष्ट सहेलानी रो आउ पथे टिके रिस्क महत्व करबा तू मनरे प्रबल भकलो आ मो परि ओटे हांचम टोकाउ देखिले कोन किछि हाउनी ना मो सपन स्मृति ने मु सारा जीवन बंचीबी पहले मो आउ कर हे परिबिनी अरे तू आउ तार को हमनी मु तते करई देबी आ
ଆଉ ତୁ ମଧୁରେଶ୍ୱର ଆମ ଘରକୁ ଆସିଛୁ ମାନେ ତୋ ସହିତ ବାସ ରାତି ନକରି ମୁଁ ତୋତେ ଛାଡ଼ିଦେବି। ଆରେ ଚାହିଁଛ କଣ? ଆରେ ଯାଉନ ଆସର ଖଟଟା ସଜେଇ ଦବ। ଚାଲିଯା ବାବା, ତୁ ଘର କରି ଚାଲିଯା। ନହେଲେ ରାକେଶ ତତେ ଶାନ୍ତିରେ ବସିବାକୁ ଦେବନି। ତୁ ଚାଲିଯା। ଏ ଦେଖ ରେ ଇଏ କିଡ଼େ ଭାଇଆ। ଆରେ ଏଇଟାର ମଧ୍ୟ ମନ ହଉଛି ବୋଲି ହଇଲୋ ବାପା ହଇଲୋ ତମର ଏ ବୟସରେ ଆଉ ଉଠୁଛି। ଆରେ ଆକୁ ଦେଖିଲା ପରେ ତମର ବୋଧେ ତମ ବଡିଟା ବୋଧେ ଗରମ ହେଇଗଲାଣି। ବାପା ବାପା ଲୋ ଆରେ ତମେ କଣ ଏ ବୟସରେ ଆଉ ଖଟି ପାରିବ? ବରଂ ମୁଁ ଗୋଟେ କାମ କରୁଛି ଶୁଣ, ମୁଁ ତମ ହାତଟାକୁ ବାନ୍ଧି ଦଉଛି। ଆଉ ତାପରେ ये पुओ बहु को रासो पिलाटा तमे आज देखिबो। देखो आजी ନାଇଁ ଶୁଣ। अरे छाड़ी देबी केमिति? ए रातिरो तातीटा मते मथुआला कला परे मुआकु छाड़ी देबी केमिति? हेलो आसुनु। हेलो आसुनु। छाड़िला ना आहुरी दरकार तो सेई मार तो तू किए ओहो तू सपन भाई सब तो काठ फिर बोधे ताले हेलाउ ताले मेसिन पेड़ी तेल बाहर करथिलो सपन भाई को मरी गला आउ आजे रानी सहित कथा सेयार मोर आउ दिन रे तोर आउ राति रे मोर जाइनु पूरा सेई मार तो होयो पिताश्री। अरे ये मत मारुती तुमने अपने तो सुनी किसी कहूना कौन भाई ओ भाई मारे तो शांति मारे दरकार। अरे अब तो अमर को भाषण बात करा एबे फिर दे बोली भाई। रानी आज तो एई घरे रहिबो एटा ता सासु घर तमे माने केही भी ताको तो बाहर कर पाइबो। अबे भलो कहूचो आ बिलेई को पाखा जी माखो थोई कहू बिलेई को माखो खाना से साला बिलेईटा कोन सुनिबो से साला थांपो मारिबो ना साला बोनी को मारतु डाबो मारिबा पूर्वरु ए 32 पालिया जात्रा कथा जदि मन ने रखि रानी ऊपर जदि केबे लोलु पदुष्टि पकइबो सब भक्ता फाड़िला भलिया फाड़ी देबी। भलो कहूचो आ ए सिए तोर किए की कसे मो भौनी कहू जदि मु तोर कोन तो जानि पारुनु मु पर तो भिड़ेई आ तू एबे काई आसिलो अष्टमी बंधु ते हबो आ तमे एबे काई आसिलो आ तम भणता 21 को आसिलोनी अरे रानी अरे आसो आमे दिबा तो भले लालुआ को एकटिकी मार हैलानी बदे तते आहुरी उत्तम मध्यम ଭଲ କହୁଛ ଯାହା ମାରିଦେଲୁ ରେ ପୁଅ ଆଉ ମାରି ପାରିବୁନି। एथर का हाथ दबु माने पूरा मु कुंफु कराटी स्टाइल मारी ଆଉ ହାତ ଲଗାନି ଯାହା ମାରିଲୁ ମାରିଲୁ। ଆଉ
যে মাডুয়াটা মাইকে কিছু বুঝিবনি বরং তুমি রানীকে ধরে ঘর থেকে চালি যাও না রানী তো পাতাবি উঠিবনি এইটা তা শাশু ঘর সে এইଠି ରହିବ ଆଉ ମୁଁ ଦେଖିବି ଇଏ ତାର କ'ଣ କରିବ आ भल कहू से तो मन इच्छा जहाँ कहबू अरे देख देख जदि तो भौनी सी जदि मत बाहा न हम ए घर केमी कहूनु बर्बाद ରହିବ तू मो घर बस दादागिरी करू କଟାଇ ଭାଇର ତା ଭଉଣୀ ପ୍ରତି କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଇଁ ସାବ୍ୟସ୍ତ କରୁଛି तू आउ घरे कदल बाजिया भदल लोक देखानी तू एठे देखानी अरे आउनु बुला जाउनु आ मो मोबाइल देखु ମୁଁ ଯିବି की लोक ये अधो लोक अरे मो घर ये आसी मो घर देखो दादागिरी तेरे मारो ये देखो ମୁଁ बहुत ମୁଁ ଯିବି मारो तो महाजन ये मारो तो मारो ହଉ ଦିନେ ମହାଶୟ ଟିକେ ଶୁଣ ମୁଁ ଘରୁ ଯିବି ହେରି ଭଉଣୀ ଘରେ 21 ଆସିବ हाँ ଭଲରେ କହୁଛି ସୁନ୍ଦରୀ ଯା ତା ନହେଲେ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଆହୁରି ବିମାନ ଅଛି से ही मारा तो मारी मारी मो निशाटा तो फसई देलु आ मो बल भी कमी गलानी आ व्यस्त हनी एबे जाऊती सारो छाती छाती दीटा पाट पी जासी तापर देखिबु तब दिगड़ पागरे केमिति हंगामा करी देखिबु रे पो बाबा ଆପଣ କ'ଣ ମୋତେ ଏ ଘରୁ ଆଶ୍ରୟ ଦେବେନି नहीं रे मां तू तो घर लक्ष्मी ठाकुर अरे जेतोले समय लक्ष्मी ठाकुर मो घर विराज मान करछन मु ताकू केमिति हाथ छड़ा कहि कहिलु से सुमनटा को भाई होय नु बा भाई होय ବାପା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କଥା କହୁଛି ଏ ଘର ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ସଜାଡ଼ି ରଖିବି ଆଉ ସୁମନ ମୁଁ ସୁମନକୁ ଭଲ ରାସ୍ତାକୁ ନେଇ ଆସିବି ବାପା ମଉସା ମୋ ରାଣୀ ଉପରେ ଯଥେଷ୍ଟ ବିଶ୍ୱାସ ଏଇ ଦେଖିବେ ଏଇ କିଛି ଦିନ ଭିତରେ ସେ ଘରକୁ ସୁନା ପବିତ୍ର ହେଇଯିବ ରାଣୀ ତୁ ଏମାନଙ୍କ କଥାରେ ଡରିଯିବୁନି ଆଉ ଏ କଥାଟି ମନେ ରଖିଥିବୁ ତୋ ସୈତାନ ଶିବା ଭାଇ ମୋ ପାଖରେ ଏମିତି ଛାଇ ପରି ଲାଗି ରହିଛି ଆଉ ମୁଁ ଠିଆ ରଖ ତୋ ଦେହରେ ଧୂଳି ଟିକିଏ ପଡ଼ିବାକୁ ଦେବିନି ମୋ ତ ଆସୁଛି ମଉସା ମୋ ରାଣୀ अबुझा लुह को दिने बहुत बुझेली ए लुह जदि आसबार अच्छी ताहले एकुटिया समय अरे कहीं
ଲୋକମାନଙ୍କ ଗହଳିରେ ଆସି ତୁ ମତେ ଏତେ ନିର୍ଯାତନା ଦଉଛୁ। ମୋ ପିଠି ଥାପୁଡ଼େଇ ଦେଇ ଲୁହ କହୁଛି। ଏ ବନ୍ଧୁ, ତୁମକୁ ମୁଁ ଏକୁଟିଆ ଦେଖି ରହିପାରୁନି। ଏତିକିରେ ମୁଁ ଠିକ ବୁଝିଗଲି। କହୁଛି ମୁଁ ଏକା ଏ ନିର୍ଜନତାର ମରୁଭୂମିରେ ମୁଁ ଗୋଟେ ବାଟ ଯା ବାଟୋଇ। ମୁଁ ଜାଣିଛି ଜୀବନ, ତମେ ମୋ ବିଚ୍ଛେଦରେ କେତେ ଛଟପଟ ହେଉଥିବ, ହେଲେ ମୁଁ କଣ ତମ ବିଚ୍ଛେଦରେ ରହିପାରୁଛି? ସେଦିନ ମୋ ଭାଇଙ୍କ କଥାକୁ ସମ୍ମାନ ଦେବାକୁ ଯାଇ ମୁଁ ସିନା ତମକୁ କଣ କହିଦେଲି, ହେଲେ ଆଜି ବି ମୁଁ ତମକୁ ମନ ମନ୍ଦିରରେ ବସାଇ ପୂଜା କରୁଛି। ତମର ସେ ଅଭିନୟ, ତମର ସେ ମାୟାବିନୀର ମାୟା ଜାଲରେ ତନ୍ଦି ମତେ ଆଉ ଛଟପଟ କରାଉନି। ପ୍ଲିଜ ଜୀବନ, ତମେ ଯାହା ଭାବୁଛ ମୁଁ ସେୟା ନୁହେଁ। ତମେ ଦିନେ ମୋ ପ୍ରେମିକା ଥିଲ, ଏକଥା ମୁଁ ଭୁଲି ସାରିଛି। ଆଜି ତମେ ମୋ ବଡ ଭାଉଜ। କଥାରେ ଅଛି ବଡ ଭାଉଜ ମା ସମାନ। ଆରେ ଏମିତି କଥା କହିବାକୁ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗିଲାନି? ଆଉ ମୁଁ ତମକୁ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। I love you, John. I love you. ମତେ ଆରେ ତମେ ମୋ ମଝିଆ ଭାଇଙ୍କ ଚମ୍ପା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଛ। ଆଉ ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀ ସହିତ ଦୈହିକ ସମ୍ପର୍କ ନ ରଖି ପର ପୁରୁଷ ସହିତ ଦୈହିକ ସମ୍ପର୍କ ରଖେ, ତାକୁ କଣ କୁହନ୍ତି ଜାଣିଛ? ବେଶ୍ୟା। ହେଲେ ଜୀବନ, ତମ ଭଳି ଗୋଟେ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ପୁରୁଷକୁ ଏ ପରିସ୍ଥିତିର ମୁଁ ଏକା କେବେ ବି ଛାଡ଼ି ପାରିବିନି। ଆରେ ଅଛ ଜୀବନ, ମୋ ଦେହରେ କରୁଥିବା ନିଆଁଟାକୁ ଧରି ଲିଭେଇ ଦିଅ। ଆରେ ଅଛ ଜୀବନ, ଆରେ ଅଛ। विश्वासघातक लंपन शेषରେ ତୁ ମା ସମାନ ଭାଉଜ ଉପରକୁ ମା ସମାନ ଭାଉଜ ପ୍ରତି ଏମିତି ବ୍ୟବହାର କରିବାକୁ କେମିତି ଚେଷ୍ଟା କଲୁ ରେ? ବିଶ୍ୱାସ କର ଭାଇ, ମତେ ବିଶ୍ୱାସ କର। ମିଛ କହି ତମେ ତମ ଭାଇକି ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନି କହୁଛି। ତମେ ମୋ ଦିଅର, ଆଉ ମୁଁ ତମକୁ ପୁଅ ପରି ସେବା କରେ। ତମେ ମତେ ମୋ ଶାରୀ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲ। ଆରେ କେତେ ଆଉ ନାଟକ କରିବ ତମେ? କଣ ତମ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ? ନାଟକ ମୁଁ କରୁଛି ନା ତମେ କରୁଛ? ହିରୋ, ତମେ ଦେଖୁଛ ନା ଏ ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମତେ କେମିତି ବେଜିତ କରୁଛନ୍ତି? କଣ अबे ମୁଁ ମୋ ନିଜ ଆଖିରେ ସବୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ କେମିତି ଫାଙ୍କି ଦେବି ମୋ ଆଖିକୁ? ଆଜି ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି। ଆଜି ମୁଁ ତତେ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବି। जीवन रोहन तुमको मारते कहीं कौन करते तुम्हें? से कौन कहबे? मु कहूची सुनो, तमे मते स्नेह करूछ, तमे मते प्रेम करूछ, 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 तमे मते स्नेह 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 करूछ
ଦୁନିଆଟା ଆଜି ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ତମରି ମୁହଁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ସେ ଆଜି ମା ସମାନ ଭାଉଜକୁ ବି ଛାଡ଼ିଲାନି। ମୁଁ ମୋ ନିଜ ଆଖିରେ ସବୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ କେମିତି ଭାଙ୍ଗି ଦେବି ମୋ ଆଖି? ତମ ଆଖି ନିଶ୍ଚୟ ଭୁଲ ଦେଖିଛି। ସତ କହିଲ ନୁହଁ, ସତ କହିଲ। ତମେ କଣ ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ମୋ ଜୀବନ ଏତେ ବଡ଼ ଭୁଲ କରିଥିବ? ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ତମେ? ଆରେ କଣ ହଉଛି? ମୋର ଆଜି ଘରେ ଗୋଟେ ହାତ ବସିଛି। ଭାଇ ତମେ ଆଗେ କହିଲ ମୁଁ ତମ ମଝିଆ ଭାଇର ସ୍ତ୍ରୀ ନା ତମ ସାନ ଭାଇର ସ୍ତ୍ରୀ? ଆରେ ମା, ଏ କଥା ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବ ମାନେ କଣ? ଭାଇ କଥା କଣ କି ଘରେ କେହି ଅନୁପସ୍ଥିତ ନଥିଲା ବେଳେ ତମ ଭାଇ ମୋ ସହିତ ରୋମାନ୍ସ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ। ଆଉ ମୁଁ ମନା କରିଦେବାରୁ ସେ ମୋତେ ମାରିଦେବା ପାଇଁ ଧମକ ଦେଉଛନ୍ତି। ଭଗବାନ, ଏ କେମିତିକା ମାୟା ଚାଲ? ଏ ମାୟା ପଡ଼ିଲେ ମୁଁ ଅଣନିଶ୍ୱାସୀ ହେଇଯାଉଛି, ଅଣନିଶ୍ୱାସୀ। ଏ ଜୀବନ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ତାକୁ ସତ। ଭାଇ ତୁମେ କେବେ ଭାଲୁ ନାଚ ଦେଖିଛ? ଭାଲୁ ନଚାଳିକି ଭାଲୁ ନାକରେ ରିଙ୍ଗ ବାନ୍ଧି ଯେମିତି ଇସାରା କରେ, ଭାଲୁଟି ଠିକ୍ ସେମିତି କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହୁଏ। ଭାଲୁ ନଚାଳିକି ଭାଲୁକୁ ପ୍ରଶ୍ନ କରେ, ଏ ଭାଲୁ, ଏ ବାବୁଙ୍କର ଚାକିରି ହବ? ଭାଲୁଟି ମୁଣ୍ଡ ଟୁଙ୍ଗାନି ହଁ କରେ। ପୁଣି ଥରେ ଭାଲୁ ନଚାଳି ଭାଲୁକୁ ପ୍ରଶ୍ନ କରେ, ଏ ଭାଲୁ, ମାଙ୍କର ପର୍ସ ଚୋରି କରିଛୁ? ଭାଲୁଟି ମୁଣ୍ଡ ଟୁଙ୍ଗାନି ହଁ କରେ। ତାହେଲେ ଭାଇ ତମେ କହ, ଭାଲୁଟି କଣ ଏମିତି ତା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ କରେ? ନାଇଁ ତ, ଭାଲୁକୁ ନଚାଳୁଛୁ ଆସି ନଚାଳିର ରିଙ୍ଗ ଦେଇ ଡରି ଭୟ କହେ। ঠিক ঠিক আଜି বল সেই অবস্থা। উড়িয়া ফুলটা তা ডিমা ডিমা আখিরে চাই বসিছি। যদি তা ইশারারে ଆମେ ମାନେ ନ ନାଚିବା, ସେ ଆମମାନଙ୍କୁ ରକ୍ତାକ୍ତ କରିଦେବ, ରକ୍ତାକ୍ତ। ତେଣୁ ଏ ନିରୁପାୟ ଜୀବନଟା ଆଜି ମିଛକୁ ସତରେ ପରିଣତ କରିବାକୁ ଯାଇ ବିଚାର ଦଣ୍ଡରେ ଦୋଷୀ ପାଲଟି ଗଲା, ଦୋଷୀ। ତମେ ବିଚାର କରିବ ନା ୟାର ପ୍ରବଚନ ଶୁଣିବ? ସେ କି ବିଚାର କରିବେ? ସେ ତ ତାଙ୍କ ଭାଇ ପ୍ରେମର ଅন্ধ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ରୋହନ, ଏଠି ମୋ ପାଇଁ ତମେ ବି ସୁରକ୍ଷିତ ନୁହେଁ। ଚାଲ ଆମେ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା। ଚାଲ ରୋହନ। ଏ ବୋମା, ତମେ କାହିଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବ? ଦୋଷ ତ ଏ କରିଛି ତମରି ସାମ୍ନାରେ। ଏଇଠି କାଜୁ ପିଟି ପିଟି ସେବା କରି
ବେଶୀ ମୁଆଁ ପଡେ ମୁଁ ତଳେଇବିନି ଚାଲ ନାଇଁ ରେ ଭାଇ ଦୋଷ ମୁଁ କରିଛି ଆଉ ଦୋଷୀଟା ବି ମୁଁ କାହିଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବୁ ମୁଁ ତ ବେରୋଜଗାରୀ ଅଟେ ଟଙ୍କା ହେଲେ ରୋଜଗାର ନାହିଁ ତୁ ଯଦି ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବୁ ଏ ଘରଟା କେମିତି ଚଳିବ କହିଲୁ ବରଂ ମୁଁ ଗୋଟେ କାମ କରୁଛି ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉଛି ଏ ପାଗଳା କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବୁ ରେ ଏତେବେଳେ ଦୁନିଆରେ କୋଉଠି ରହିବୁ କଣ ଖାଇବୁ ଆଜି ଯାଇକି ଚା ତରକାରୀ ଶିଖିବି ଭାତ ଥାଳି ପାଖରେ ବସି ମୋରି ହାତକୁ ସେମିତି ଅପେକ୍ଷା କରି ବସିଥାଅ ମୁଁ ଖାଇନଥିଲି ଜମା ଖାଇବନି ତମକୁ ମୁଁ ବାହାରକୁ ଛାଡ଼ିଦେବି କେମିତି ଭାଉଜ ମୁଁ ପରା ବହୁତ ବଡ଼ ହେଇଗଲିଣି ତୋର ନିଜ ହାତରେ ମୁଁ ଖାଇନେବି ଆଉ ତମ ହାତ ଟେକାକୁ ଚାହିଁ ବସିବିନି ରାତି ଅଧରେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲେ ଡରରେ କୁଣ୍ଡାଇ ପକାଉ ଚିତାପୁରା ନଦେଲେ ତୋତେ ବି ନିଦ ଆସେନି ତୁ ଚାଲିଗଲେ ମୁଁ ଅନ୍ଧ ହୋଇଯିବିନି ଅନ୍ଧ ସତ କହୁଛି ଭାଇ ମତେ ଆଉ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲେ ଡର ଲାଗୁନି ଏ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ମୁଁ ବି ଆଉ ଡରି ଯିବିନି ତମେ ମାନେ ତମ ସ୍ନେହ ମମତାର ଶିକୁଳିରେ ମତେ ଆଉ ବାନ୍ଧି ରଖନି ଚାଲିଯିବି ମୁଁ ଯେତେ ଦିନ ଯାଏ ଘରେ ଥିବି ଏ ଘରେ ବିଶୃଙ୍ଖଳା ସେମିତି ଲାଗି ରହିବ ଚାଲିଯିବି ଯାଉ ସେଇଟା ତାକୁ ଡାକିବା କୌଣସି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ସେଇଟା ଭାଇ ନୁହେଁ ଗୋଟାଏ ଭଗାଇ ସେଇଟାକୁ ସଂସ୍କାର ଜଣା ନାହିଁ ସେଇଟା ଗୋଟାଏ କୁସଂସ୍କାରୀ ସେଇଟା ଏ ଘରେ ରହିବା କୌଣସି ଆବଶ୍ୟକ ହିଁ ନାହିଁ ତମେ ଏଥର ଖୁସିରେ ରହିବ କିନ୍ତୁ ଗଲାବେଳେ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ଏତିକି ନେଉରା ହଉଛି ମୋ ଭାଇ ଭାଉଜକୁ ଟିକେ ଖୁସିରେ ରଖିବ ଆରେ ବାହାରିଛି ଯେତେବେଳେ ଜୀବିତ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେଲେ ଭାଇ ଗଲାବେଳେ ତୁମକୁ ଏତିକି ନେଉରା ହଉଛି ମୋ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ଆଖିରେ କେବେ ଲୁହ ଦବନି ଏ ଘର ଛାଡ଼ି ଯାଆନରେ ଚାଲିଗଲେ ବନ୍ଧ ହୋଇଯିବେ କାଲି ସକାଳଠୁ କିଏ ମତେ ଭାଉଜ ଭାଉଜ କହିବ ପଛରେ ଆଉ ରାତିର ପୌର ଠାକୁର ପୂଜା ପାଇଁ କିଏ ମତେ ଫୁଲ ତୋଳି ଆଣି ଦବ ଆଉ କିଏ କହିବ ଭାଉଜ ପଖାଳ ଶାଗକୁ ପରିବେଶର ଟିକେ ଖୁଆଇ ଭାଉଜ ଧୀରେ ଧୀରେ ମୋ କଥା ତମେ ମନରୁ ପାସରି ନବ ମୋ କଥା ଶୁଣି ତମେ ଯଦି କାନ୍ଦିବ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ରୋହନ ଏଇ କାମର ମୋର ସନ୍ଦେହ ହେଉଛି ତମକୁ ହଇରାଣ କରିବା ପାଇଁ ଏ ବ୍ୟାଗରେ କିଛି ଦାମୀ ଡକୁମେଣ୍ଟ ନାହିଁ ଏଠି
ଘରେ ସେମାନଙ୍କ ଭୟ ଆଉ ଏଠି ତାଙ୍କ ଭୟ ମୁଁ କଣ କରିବି ମୁଁ ସପନାଟା ଭାଗ୍ୟର ବି ତୁ ନାହୁଁ ଏଇ ତୋର ଛାତିର ତାତ୍ତିକାକୁ ତୁ କେମିତି ଚିପି କରି ଯନ୍ତ୍ରଣା ସହୁଥିବୁ ମୁଁ ଜାଣିଥିଲୁ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଟିକେ ଦିଲ୍ ଖୁସ୍ କରିବା ତାପରେ ଏଠୁ ପଳେଇଯିବା ମୋତେ ହଇରାଣ କରିବା ଥିବ ଯଦି ଜାଣିନି ତୋ ଛାତିରୁ କଲିଜା ଟାଣି ଆଣିବ ଇଏ ତ ଗୋଟେ ଅଣ୍ଡିର ଛୁଆ ଆଉ ଆମେ ସବୁ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧୁଛୁ ଚୁଡ଼ି ଆରେ ବାଘ ଛୁଆ ନବୁ ବାଘ ବାହାରିଛି ମାନେ ଶିକାର କରିବ ଜାଣିଲେ ତୋ ପୋଦ ମାଂସକୁ ରକ୍ତାକ୍ତ କରିଦେବ ଦେଖିଆ ମୋତେ ଛୁଆକୁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ ତ ସେଣ୍ଡେଲେ ପିଟି ପିଟି ତୋ ମୁହଁର ନକ୍ସା ଚେଞ୍ଜ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ତୁ କହୁଛୁ ମତେ ସାଣ୍ଡେଲ ବାଡିବାକୁ ହାय ହାୟ ଶିବାକୁ ଫାଶୀ ଗୁଣ୍ଡରେ ଚଢ଼େଇବା ପୂର୍ବରୁ ତମର ମନେ ରଖିବା ଦରକାର ତମେ ଆଗ ଫାଶୀ ଗୁଣ୍ଡରେ ଚଢ଼ିଯିବ ସମୟ କହିବ ସମୟ बिस्कुट कुकुर खिया साला थपन बड़ साला तू पुणी मोर खाई मते पुणी कहतु मोर बिल्ली पुणी मते केउ अरे तू तो कारुआ सामान अरे मने रख आजिडू मन्ना विरुद्ध लड़ाई करी तू साला बाघ को टक्कर दउतरे बाघ आउ ए बाघटा केळे पंजा मारिबो ना साला तते रक्ताक्त कर दबो रक्ताक्त अरे बाघ की नावे तू सामना बिलुआ मालुरी आइतो अंतर सब सतता मु कर देबे ए शिवा कई करो पत्ता मुंडा कराई दबो भलो उनको वाट अछि रोजी बोल की पा अरे काजी तू जीवा पर तम तुम जन को वार्निंग दउची आजी जो भलिया घटना मो सहित कलो यार उचित कड़गंडा हिसाब देबी शिवा आज तू हमने विरुद्ध तू लड़ाई कर अर्जुन रथरे श्रीकृष्ण सारथी होला भया मु तो रथरे सारथी छाटिबी सारथी असल महाभारत এইঠু আরম্ভ মহাভারত হয়েছিল 18 দিনই মুয়ে মহাভারতକୁ 18 ওলিরে শেষ করি अरे उठा तो से कंडी बात हमको उठा बहुत बड़ा सोचे
कि ସେ ସପୋର୍ଟ ସବୁଦିନ ମନେ ପିଇ ଆସି ମତେ ବାରବାର ହଇରାଣ କଲା କିନ୍ତୁ ସହି ଘରେ ପଡ଼ି ରହିବି ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଆସିଲି କାହିଁକି ତୁ ମତେ ଜଣେଇଲୁନି ମୁଁ କଣ ତୋତେ ଯାଇ ଜାଣିପାରିନଥାନ୍ତି ଭାବିଲି ତମକୁ କାହିଁକି ଟେନସନ୍ ଦେବି ସେଥିପାଇଁ ମୋ ନିଜ ଜୀବନକୁ ଶେଷ କରିବା ପାଇଁ ସେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଆସିଲି ରାନୀ ତୁ ମୋ ଜୀବନକୁ ଶେଷ କରିଦେଲେ ତୁ କି ଲାଭ ପାଇବୁ ଆରେ ତୋ ଭାଇ ଭାଉଜ ଏମାନେ ବଞ୍ଚି ପାରିବେ ତ ଆଉ ଏ ଅମଣିଷରୁ ମଣିଷ ହୋଇକି ଆସିବାଟା ସେ ବଞ୍ଚି ପାରିବ କେତେ ଆଉ କଷ୍ଟ ସହିବି କେତେ ଆଉ ଯନ୍ତ୍ରଣା ସହିବି ଏତେ କଷ୍ଟ ସହିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ନାହିଁ କାହିଁକି ଆଲୋ କାହିଁକି ସେ କଷ୍ଟକୁ ଆମେ କ'ଣ ଦି ଜଣ ଭାଗ ବାଣ୍ଟି ପାରିବାନି ଆଲୋ ରାନୀ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛୁ ସେ ଅମ୍ବିକା ପ୍ରସାଦର ଭଉଣୀ ନଇନା ତୋ ଜୀବନ ଭାଇ ମୁଣ୍ଡରେ ମିଛ କଳଙ୍କ ଲଗେଇ ତାକୁ ଘରୁ ବାହାର କରିଦେଇଛି ମୋ ଜୀବନ ଭାଇ କୋଉଠି ମୋ ପାଖରେ ଚାଲିଯିବା आज मो सपनार प्रथम श्राद्ध आसी जो पुओ कांदर बसी मुझे मशाणी को जो पुओ दिन मोबाइल श्राद्ध हंडी मत मारी पार आज बाप श्राद्ध हंडी बाप कर पंडा मोर अदा बाटे चली नहीं मुझे सादा आंटी बात वाली अपेक्षा करी तार तार प्रताप निश्चय सादा आंटी बात खाइबे पछो अब तक देखियो पछरी काई बने एक दिया कर चलियो काई केते दिन लुचि छपिया बंची बापा केते दिन लुचि छपि बंची घर को जाई पारुनी शांति रे बोर्ड रही पारुनी समस्त धरी ले जते सपन करे मरी जायछि हेले बोलानी सी कोन मत को देह पाछ वर्ष से बोकियो मो बापा सी कोन मो कथा मते दिन के भूमि को तम ये तो बाबा हेले मछली पर सोचन काई की हो आज मोर प्रथम श्राद्ध सेति भाई मो बाबा ए साधारण बात बाछंती हां मते प्रबल भोग मु ताकि न किछ खाई हां ए साधारण बात अब खाई देबी हां खाई देबी सादा हंडी बात मारी तली तो तू आसे खाई लो अरे कथा पर पता तू बुकी है
মনে পড়ে বাপা ବହୁତ ମନେ ପଡ଼େ ହେଲେ ଫେରିବାର ବାଟ ନାହିଁ ମୁଁ ବଞ୍ଚିଛି ସେମାନେ ଜାଣିଲେ ମୋତେ ଜୀବନ ମାରିଦେବେ ମାରିଦେବେ ଏତେ ମାରିଦେବ କାହିଁକି ମାରିଦେବ ସେମାନଙ୍କର କି ଅପରାଧ କରିଛୁ ସେ କଥା କହିବାକୁ ଏବେ ମୋତେ ସମୟ ନାହିଁ ସକାଳ ଧୀରେ ପାଇବୁ ବସିଲେଣି ମୋତେ ମୋ ଜାଗା ଫେରିଯିବ ହବ ନାଇଁ ସପନ ତୁ କଣ ଘରକୁ ଯିବୁନି ନା ଘରକୁ ଯିବ ମୋ ବିପଦ ସେ ସୁମଣ୍ଡା ସେଠି ମୋ ବିପଦ କାରଣ ମୋତେ ଯିବାକୁ ଦିଅ ବାପା ମୋତେ ଯିବାକୁ ଦିଅ ତାହେଲେ ମତେ ତୋ ସାଙ୍ଗରେ ନେଇଯାରେ ମୁଁ ତ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ତୋତେ ମୁଁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଛାଡ଼ି ରହିପାରିବିନି ବଞ୍ଚିବାକୁ ହବ ବାପା এই নাটকের শেষ দৃশ্যতে ଆମକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ହବ ଘନ ଅନ୍ଧକାର ଧୀରେ ଧୀରେ ଅପସରି ଗଲାଣି ଆଉ ଅଳ୍ପ ଦିନ ଆମକୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବାକୁ ହବ ବାବା ରାନୀ ସେ କେଉଁଠି ବିଚାରି ହତ ମାଗିଥିଲା ତୋ ସ୍ମୃତିକୁ ନେଇ ସେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚିଛି ଆରେ ଆମ ଘରକୁ ଆସିଥିଲା ଆମ ଘରକୁ ଆସିଥିଲା ସେ ରାକ୍ଷସ ସୁମଣ୍ଡା ତାକୁ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦେଲାନି ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦେଲା ମୋ ରାନୀ ଏବେ ବି ମୁଁ ସେ ଫେରିବାକୁ ଚାହିଁ ବସିଛି ହେ ଭଗବାନ ମତେ ଆଜି କାହିଁକି ମୋ ରାନୀକି ଦେଖିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି ହେଲେ କୋଉଠି ପାଇବି ତାକୁ ମତେ ଆସୁଛି ବାପା ତମ ସପନ ଦିନେ ତମ ପାଖକୁ ନିଶ୍ଚୟ ଫେରିବ ମୁଁ ଆସୁଛି ବାପା ମୁଁ ଆସୁଛି ଯାଉ ତୁ ଯଦି ଯା ହେଲେ ମନେ ରହ ମୁଁ ମଲା ପରେ ମତେ ଟିକେ ମୁଖାଗ୍ନି ଦେବାକୁ आज मते बहुत मने पड़िला अरे स्कूल रे पाठ पढ़िला बेले तते मो कोले रे बसई एते गेलो बंची आ तो किशोर चौबन जाए तते मो ढेर हेले तू मुके नजर नहीं एखेले भाई गेलो किशोर अंबिका प्रसाद भी मोते जोड़ेला नहीं और छाछ एबे जा हेला तुई मो साथे चलिया हां पळी जीवा ना मु ए घरर बहु हां कहार मु स्त्री होई चलती आ सहित मु केबे भी जाई परिबिनी भाई वाला सेठो हेलो हां वो पूरा हरिया निसारे मो स्कूल अछि हां पूरा कथा में अरे बाबा तू बुझुनु कहि की घरे में बड़दा अछि परिश्रम को फेरिबा समय हेई गनी आ रोहन भी ऑफिस रे भी फेरुतिबे अरे आसंदु जी आसु मुई आसीछु माने ओते आज टिके मु कोने रे बसे गेला आसु तुम्हें भय लगती हां भय लागुची अरे बिना बेले तो भय लागला एइना कोन भय लागुची आसु ए ओते हां एई देखि नहीं
এইটা করোনা ওটা কেসা ছাড়া এত বউনে ওটা বাড়াইবে না কোন টাইমে মার দক্ষিণ দিকে বাড়ানো না বলি কইছো ও ভিতরে পর ফাঁকি দাও চেষ্টা করনা এ মো ভাই কো ভাই মো ঘরে ওটা পরা পুরুষ সত্য আজ যে রোল টাটু তাও সব কই আবে আসুস হন সব দাড়ি পকাইবো তা আজ যে তো কথা বুঝবি সে কি রোহন আসছে আসছে ওই কইলো মো ভাইটাকে মারি দেবো হ্যাঁ এ আজ গড় করতে দে এ তখন তো ভিতর চলে যে কোন করবে জানো কোন করবে তু ମୁଁ ଦେଖୁଛି ତୁ ଭଲ ହେଇଥିବୁ ନୁ ଗଲା Hey!
ଅଡିଶନ କରିଥିଲି ମନେ ଅଛି ତ? ଆରେ ମୋ ଭଉଣୀର ସୁଖ ପାଇଁ ତମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ମୁଁ ବାହାଘର କରିଦେଇଥିଲି। ଗୋଟିଏ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରି ତମ ପାଇଁ ଗୋଟିଏ ମୁଁ ହସ୍ପିଟାଲ କରିଦେଇଥିଲି। କିନ୍ତୁ ଏଠି ଆଜି ଆସି ମୁଁ ଦେଖୁଛି ଆରେ କଣ ହେଇଛି ନାଇନା ଖୋଲିକି ଦେଖ। ତମ ଭାଇ ମତେ ଚା ମାଗିଲେ। ମୋ ଚା ଆଣିବା ଟିକେ ଡେରି ହେଇଗଲା ବୋଲି ସେ ମୋ ଚୁଟି ଘଷାରେ ମାଇଲେ। ଆଉ ତମ ଭାଉଜ କଣ କଥା ହବ କି? ଏଇ ଦେଖୁନ ସେଇ ଠେଙ୍ଗାରେ ମିଟି ମିଟି ମୋ ଅଣ୍ଟା କେମିତି ଜଖମ କରି ଦେଇଛନ୍ତି। अरे एते भी छोटा कहियो पाई तो जीवले उठुची केमिति तो जीवले उठुची चुप कर हंस सब बेले से खाली निच कहूची आ तमे उडा सब सत्या। रोहन अरे सबुठु बड़ शत्रु होउछंती भाई भाईर शत्रु। अच्छा नेना भाई आगे आइए ले जाऊँ हाँ भाई हम दू जन कर मु डिवोर्स कर देबी। चल लेना चल भाई नहीं नीना सहित मोर डिवोर्स करई देले सांग साथी माने मते काही टापरा करिवे आ नर्सिंग होम टा बंद हे गले मो भविष्य अंधकारमय हो जीवो। अंबिका बाबू वो भूल पाई वो भाई को एते बड़ शक्ति दियोदा वो भाई रे भविष्य बढ़िया पाई मो भविष्य को खबर दे देली मोर आखि सामने रे वो भाई रे भविष्य तो नष्ट हो गयो। तू केबे सही पारिबेनी ए चला में घर छाड़ी चले जिबा बरम छाड़ी को चमड़े आश्रय नेबा कहीं बेटी का सुख शांति में भाग बसैबा। चलो ए घर छाड़ी हम चले जिबा। तबे ठीक कहिता जबोदा हम आज घर छाड़ी चले जिबा। तो भाई मन को खुशी पाई जदी एते करि पाले इति के कहीं करि पाई ए रामचंद्र दादी ता भाई मन को खुशी पाई ये अदुक्का पूरी चली जीव बन बाचा रे घोर कलिकाल पाप करुची किए रे शास्ति पाउ। ए सब सोनिया काउंटर अरे सोनिया टाउटर आज जाए घर भंगा टाउटर थिला ए कार भुक्ता बई बालू नाच करूथिला किंतु आती जीवन रे विराट परिवर्तन होईची से आउ पाप करिवो नाही। ए सब सोनिया भाई तोरी कथरे पड़ी मु मो भौणी रा खुशी पाई रोहन सहित बारगटा कर देइथिली। अरे मु तो जानुची हे मु महा पुण्य करिथिली ए आजी सेई भाबुची मु सोलाटी केते पाप करिदेली। काका अरे तुम माने एमिति कोन सब कहउछ तुम माने समस्त मिसी नेना को मो ठार अलरा कर दो ना कोन हाथ तो दिया सबको क्या ସେମାନେ ମିଶି ତମ ମୁଣ୍ଡକୁ ପୁରା ଖରାପ କରିଦେବେ। ए हे मु देखुची तो भलिया भाई ए जगत रे केही मिलिबेनी ओइने तो भलिया औलाद को ए जगत रे आउ किए अछंती ए सुंदरिया गोरा स्त्री आगरे तते आउ किछि देखा जांती देले। नैना बिना बच्ची पारिबोनी मु काई की अब सुख संसार धर उठेइनी कहिला रे भाई जति कहिबो आस एई जगन को देखरे अरे एमिति भाई जगते नाही। मु बुझी पारु ए कहि कोन संसार एठी अब किछि दिन रहिला मु पागल होई दिबी पागल। रोहन ए दुनिया रे सबुठु बड़ शत्रु होउची भाई और भाई। अच्छा रोहन आ गोटे कथा मन रख ससुर घरे जुआई आउ भिड़ई घरे सड़ा ए सड़ाकर जीवन होउची कुकुर जीवन। हाँ भाई तोरा ठीक करे कहिଛ
ଏ ତୋ କଥା ଶୁଣି କେବଳ ଜହ୍ନେ ହସିବେ ରେ ଆରେ ରାତି ପାଉ ଜଣା ପଡ଼ିବ ଏଠି କିଏ ହୀରା କିଏ ମୋତି କିଏ ମାଣିକ ବାପ ମୁଁ ଏଥର ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ କାକା ତମେ ଚାଲିଯାଅ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଆମେ ଚାଲୁଛୁ କାକା ଆମେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲେ ତୋତେ ରୁହନ୍ତା ଖୁସିରେ ରହି ଚାଲିଯିବୁ ଆମେ ଚାଲିଯିବୁ ଏଇ କାହିଁକି ଆଉ ଚାଲି ଆଖିରୁ ଲୁହ ବହୁଛ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଯିବାକୁ ତମର କ'ଣ ଇଚ୍ଛା ହଉନି ଚାଲିଯିବି ଯାବୁ ନା ମୋ ଭାଇ ପାଇଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି ମୋ ଭାଇ ମାନଙ୍କ ଖୁସି ପାଇଁ ମୋ ଜୀବନଟାକୁ ଖବର ଦେଇଛନ୍ତି ଆଜିକି ଏତିକି କାହିଁ କରିପାରିବିନି କାହିଁକିନା ଏତେ ପରା ଆଖିର ଜନମ କାନ୍ଦିବା मत से ढाला गुछर कथा पड़ी सी बाबा कथक कर देला तापर नई ठीक देला नई स्रोतरे भासी भासी मु कथा खबर करले पहुंचली जे मन मते मोर जीवन देले शिवा से सोइतन काहे मो संघर्ष काहे तमे जे बाई न जीवन पर भरोसा नहीं से घना गुजरे कौन केमती खोजती ओके केबले के मारे प्लीज नहीं तुम और तो मैं यही थी वही वो बात कर रही हो मुझे के भी वो बात तुम
ସେଦିନ ଆମକୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବାକୁ ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ରାଣୀ ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ରାଣୀ शिवा मान रानी ओके बापा टिपड़ा पायो एमिति संधई कला से भना गुछरा जहा कहतला से मन कथारे उठ बसौतला तू तो क्षमा कर दे रानी तू तो क्षमा कर दे मोटे तो क्षमा कर दे रानी मो तो जो सोखा सिंदूर चढ़े नहीं थी मु आज तो सही सोखा सिंदूर करे ए सपन बाबू मोटे तो क्षमा कर दियो मोटे की मारी तुम्हें तो भूल या ढोर साथी कौन अच्छी मु तुमको क्षमा कर दीजी सपन बाबू तुम्हें तो जैसे जीवन फेर पाई था केवल शिवा पे तो आज जीवन भारी भाई तो ये नहीं आज वो खुशी होते नहीं वाला आज तो खुशी तो नहीं वाला এই টিকটক से क्या कर सेदिन जो संवादी तू मारी गई से संवादी कहती तो बापा बापा हाँ मुझे आज फेरी आनी सपन बाबू शिवा अरे तो सो देखाओ बोली मु केबे भी भाबी नथिली रे केबे भी भाबी नथिली रानी खुशी मु मो खुशी फेर पानी और थोड़ा कहीं कहबनी तो आखिर जन्म कांदी बाबा आखिर जन्म कांदी बाबा आखिर जन्म
मोर भूलटा कौन भूलटा तो भाई रो घना घुसुरिया तते तोड़पे नहीं गो होला होला आसी घना घुसुरिया रो मुंडटा आइला हला आशे खाली किंदरे तोर मोर किसी दुश्मनी नहीं छाड़ी दे अरे वही मानो जी तोर दुश्मन नहीं साला तो भाव तो टाकून के गेलो कर देली बोले साला तो भाई का मत ठेका मारिला वही टाकू छाड़ी भी नहीं तो सोला टाकू छाड़ी भी नहीं ए टाका बाबा ए भाई राम नाम सत्य कर दे वही बना ए टाका बाबा ये बात এটা বুঝছো সিদ্ধিটা ভিকারিদের ভিকমা ভিকারি বল বসে বলতো শোন তাকে 1000 টাকা দিয়ে দেবো এই লাস্টটা বিনে এসে পড়ি দেবে আর বুঝছো ও ওটা আসো কে লেটস ওয়াক ও ठीक है सर ओ भाई यार भी आसो किले बाबू अबे हो तो दाबे रखी लू मैं होता तोड़ था ए लास्ट टाइम के पड़ी लगू साफल भी सेठी अछि हिरा सुन भी सेठी अछि नहीं बाबू मु मनीषा पड़ी पारिबिनी ना दीदी आम पाखे टंकाटे भी ना चलो आम सबटा को पढ़ी दे से 1000 टकर मेडिसिन किणी आनिबा चलो तुम मना करनी चलो बाबू ठीक जा ले दियो होता बोला जल्दी सबड़ा उठाई बाबू आसो तू गुड बाय ए बहुत डेरी हो गलानी चलो ए सबटा को पढ़ी दे आम गाधे पाधे आम कुड़िया को फेरी जा चलो এটা তো বন্ধুকা ভଳି দেখা যাଉଛି କେତେ ରକ୍ତ ବି ପଡ଼ିଛି ଏଇଟା ତାକୁ ମାରିଲା ହେଲେ ତାକୁ ପଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ମୋର ବହୁତ ଇଚ୍ଛା ହେଉଛି ତାକୁ ଟିକେ ମୁହଁରେ ଦେଖ ମତେ ଭାରି ଭୟ ଲାଗୁଛି ମୁଁ ଜମା ଦେଖିବିନି
ତମେ ଯଦି ଦେଖିବାର ଅଛି ଦେଖ ମୁଁ ତମ ଦେଖିବିନି କଣ ଡରି ଯାଉଛ ନାଇଁ ମତେ ଭୟ ମୁଁ ଲାଗୁଛି ପୁରା ଅଛି ହଁ ତମେ ଦେଖ ମୁଁ ଦେଖ ହଉ ତମେ ଚିହ ମୁଁ ଟିକେ ଦେଖୁଛି ମନା କରୁଛି ଦେଖନି ତମେ କଣ ମୋ କଥା ମାନିଲ ଏ ଟିକେ ପୂର୍ବରୁ କଣ କହୁଥିଲ ତମକୁ ଜମା ଡର ମାରିବନି କାହିଁକି ଦେଖୁଥିଲ नहीं तो बुरा मोदी बंटा को के मारेगा ମୋ ଜୀବନ ମତେ ଧରିକି କୁଆଡ଼େ ଯିବନି କୁଆଡ଼େ ଯିବନି ସେ ଜୀବନ ଏ ଜୀବନ ଆରେ ମୁଁ ଜାଣିଛି ଆମକୁ ଡରେଇବା ପାଇଁ ତମେ ଏମିତି ଅଭିନୟ କରୁଛ ଉଠିଲ ଉଠ ଆରେ ଏମିତି ଦୌଡ଼ିବାର କ'ଣ କିଏ ଶୁଣେ ଉଠ ବାବା जमुना सियाओ जमा उठी बनेलो जमुना तो मैंने को भाई मोर खुशी को जलांजलि देइथिली माने कोटी कोटी होई चली गले मते गोटा टूटा वरगत सजाई देले कौन पाए मते टूटा वरगत सजा दे चली गले टूटा वरगत चलो जमुना कोने सब संस्कार करी से चले जा ମୁଁ ତତେ ଆଜି ଶେଷରେ ମା ସମାନ ଭାଉଜ ଉପରେ ଖରାପ ନଜର ପକେଇବାକୁ ତ ବିବେକରେ ବାଧା ହେଲାନି ଆମ ମା ସମାନ ଭାଉଜ ଆଉ ଠୁଙ୍କ ମୋ ମା ପେଟର ଭାଇ ଆଉ ଆଜି ମୁଁ ତତେ ଏଇଠି ମାରିବି ବାପା ତମେ କଣ ମାରିଦେଲ ହଁ ମାରିଦେଲି ଏଇଟା ପୋଲିସ ଆସିବ ତାକୁ ମୁଁ ମାରିଦେଲି ଏଇଟା ପୋଲିସ ଆସିବ ତୁମକୁ ଆରେଷ୍ଟ କରି ଜେଲକୁ ନେଇଯିବ ଆରେ ଏଇଟା ବଞ୍ଚୁଥିଲେ ସମାଜରେ କେତେ କେତେ କୁଳାଙ୍ଗର ଜନ୍ମ ନେଇଥାନ୍ତେ କେତେ ନାରୀଙ୍କର ଇଜ୍ଜତ ଦେଇଥାନ୍ତା
କିଏ ମର୍ଡର କରିଛି? ମୁଁ ମାରିଛି ଗୋଟେ ଗାଡ଼ିକୁ ସୁରକ୍ଷା ଲଗାଇ ମୁଁ ତାକୁ ନିଜ ହାତରେ ମର୍ଡର କରିଛି। ନା ଇନ୍ସପେକ୍ଟର, ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ସୁରକ୍ଷା ଯାଇ ଆକୁ ମୁଁ ମାରିଛି। ମୋ ହାତରେ ହାତ ପକାଇ ଗାଡ଼ିକୁ ନେଇ ଚାଲିଥିଲି ଇନ୍ସପେକ୍ଟର। ନାଇଁ ମୋ ସ୍ୱାମୀ ମାରିନାହାନ୍ତି, ମୁଁ ମାରିଛି। ନିଜ ସୁରକ୍ଷା ରକ୍ଷା ପାଇଁ ଏଇ ଲୋକଟାକୁ ମୁଁ ମାରିଛି। ଆପଣ ମୋତେ ଆରେଷ୍ଟ କରନ୍ତୁ ପୋଲିସ। ଆରେ ଆକୁ ମୁଁ ଏନକାଉଣ୍ଟର କରିଛି କାରଣ ଇଏ ଗୋଟେ ଥିଲା କ୍ରିମିନାଲ, କିନ୍ତୁ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆକୁ ଏନକାଉଣ୍ଟର କରିବା ବାଧ୍ୟ ହେଲି। ଆରେ ନ କିନ୍ତୁ ଆରେ ଯୋଉ କାମଟା ଆପଣ କରିବାର ଥିଲା ସେଟା ଯୋଉ କାମଟା ମୋର କରିବାର ଥିଲା ସେଟା ଆପଣ କରିଛନ୍ତି। अरे तू बड़ा रोहन को आइजु तार लागे तो संभाली कर मिलजु आ मुई तते के जेल कर दउतला सारे मुई तते के जेल करी माने हां अरे आई बता हम आइजे की मजा वाह वाह এইটা তাহলে তোর প্রকৃত পরিচয় কলঙ্কিনী বেশ্যা আজ মু তোকে ছাড়িনি এই ওকে আজ মু মারু মারু মারি দেবি নইলে তোকে হাত মারু সব পাই क्षमा पुणी तो भली काल रागुणी को तोरी कथारे मु उठ बसौती तोरी कथारे मु राजी होई मो देवता समान भाई भाउज घर बाहर कर देली तू कलंकिनी चक्रांत करी मो सान भाई को मर्डर करितु आज मु तते मर्डर करी ছাড়ি দিও তোমার যদি এই সময় কিছু হয়ে যায় তাহলে আম কথা বুঝিব কি পরে তাকে আইন হাতের ধরে দেবা ମୁଁ ବାହାରେ ଇନ୍ସପେକ୍ଟର ବାବୁ ଚାକିରି କରିଛି ଇନ୍ସପେକ୍ଟର ବାବୁ ए कलंकिनी बेश्याटाକୁ ଆରେଷ୍ଟ କରନ୍ତୁ ଏଇଟାକୁ ନେଇକି ଫାঁସି ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲେଇ ଦେବେ भाई भाई तमे मते सତରେ थानाକୁ ନେଇ ଯିବ ଭାई थानाକୁ ଯିବनु ତୋ ସାଙ୍ଗରେ ତ ବଡ଼ ଭାଇ ବି थानाକୁ ଯିବ चल भाउज ଆଜି ଆମ ବାଇଆ ବସଟା ସଜଡ଼ି ହେଇଯାଇଛି
आज आम कोणार्क मंदिर का पूर्णांग देती हेले कोणार्क मंदिर को पूर्णांग करिथिला जीवन से बात से निजे धर्मपद साजी कोणार्क मंदिर को मुंडी मारी आम समाज चली जाइछि अखिर जन्म कांदिबा पाई इंस्पेक्टर मुझे अरेस्ट करो तू कहीं तो मुंह मारी छी अरे तू होती व्यस्त होनी अरे जन्म रे नहरा नहीं आरो जन्म रे मु तोरी पुओ ही जन्म होई आउ तू सेतबेले कहबनी आखिर जन्म कांदिबा पाई